संगवारी हो, जय जोहार, जय छत्तीसगढ़। आप मन देखत हो आप मन के अपन यूट्यूब चैनल, जेकर नाम है सीजी नरेश। संगवारी हो, आप मन ह अभी सोशल मीडिया के दौर में आप मन एक वीडियो देखत हो, जैसे कि कुछ दिन पहली सहदेव के वीडियो देखत रहे हो, वायरल होत रहिस हे, वो गाना ला हर कोई, लइका, सियान, बुढ़वा, जवान सब गावत रहिस हे। तो वइसने ही संगवारी हो, गणेश विसर्जन के कार्यक्रम रहिस हे, जेमा हमर साथ में है फूलचंद मंझवार जी। फूलचंद मंझवार जी, मंझवार बुला देते हैं। हाँ, फूलचंद मंझवार जी, जेन हा एक ऐसे डांस करिस हे, माइकल जैक्सन के ये फैन है, वो वाला अपन गुरु मानथे। तो ये हा गणेश विसर्जन के दिन का खूब के डांस करिस हे। और आप मन ला बताना चाहत हूँ कि जब डांस करत रहिस हे, तेन टाइम में एक रस्सी खींचत रहिस हे, और वो रस्सी कहाँ है, पूछत हन अभी एखर से, भैया से बात करबो, वो रस्सी कहाँ है, ओला देखना चाहबो हमन हा। और आप मन डांस ला बहुत पसंद करत हो और सोशल मीडिया में पूरा वही बोथा है, डांस, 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 डांस। तो सबले पहले आप मन के स्वागत करत हन फूलचंद भैया, आप मन के बहुत बहुत स्वागत है हमर सीजी नरेश मा। का कहना चाहत हो, आप मन की वीडियो बहुत वायरल होत हे। हाँ, त ओती, ओती देखा। महू नहीं जानत रहे कि अइसना हो जाही कहिके। नहीं जानत रहे? हाँ, नहीं। तो सबले पहले आप ला बहुत बहुत बधाई हो। हाँ, हाँ। अपन नाम ला अपन खुदे बताओ, सब ला, दर्शक मन ला अपन नाम बताओ और आप मन के गांव के नाम बताओ, पूरा डिटेल आप मन दर्शक मन ला बताओ। मोर नाम है फूलचंद मंझवार। अउ मोर जन्म स्थान है ग्राम खैजा, जांजगीर चांपा। जी। अउ मैं यहाँ के गोदना ग्राम के दमाद हूँ, समझा। अच्छा, तो ये जो गांव है आप मन के ससुराल गांव है? हाँ, हाँ। का बात है, ससुराल गांव में हिट हो गए हमर फूलचंद भैया। तो बताओ आप मन ला कैसे लगत है, आप मन के जो डांस है ओला लोगन बिकट पसंद करत है और सोशल मीडिया के दौर है, तो आप मन मोबाइल चलात हो? नहीं, नहीं। नहीं चलाओ? हाँ। आपके पास मोबाइल नहीं है? हाँ। एको ठो मोबाइल नहीं है? नहीं। तो पता कैसे चलिस कि आपकी वीडियो एकदम वायरल हो गए है और आप मन एकदम फेमस हो गए हो? ये का होइस, मैं देखू, उतिल देखू ला। मैं नाचे गे रहे, हाँ। उहाँ नाच के आ गए। हाँ। अब मैं कहा तो हम लइका मन, हाँ, हाँ। जी। लइका मन कहे रहिस हे, नाच के बता दे थोकन, हाँ। गणेश विसर्जन करत हस त, ऐसे कहिके, तो मन के मन राखे बर नाच दे रहे। अच्छा। ओकर बाद 2-3 दिन में ये होइस कि संतोष नाम के हमर पड़ोसी, हाँ। संतोष हे अउ रवि हे, ई मन आके बताइन कि तुहर डांस ह तो जी कहाथे मोबाइल मन म आथे। हाँ। त महू अकबका गे, हाँ। कैसे आथे? हाँ। त उहिच मन बताइस ओला, हाँ। ये दे देखा कहिके। त मैं विश्वास नहीं करत रहे, लेकिन अब सब ते अउ फैल के गांव भर जान डरिन। त यकीन करेन कदेवा कि ऐसे, ऐसे ही। त आप मन हा ओला जैसे डांस दिखा दो, ऐसे कहत रहिस हे लइका मन हा, तो डांस आप मन ला पहली से आवत रहिस हे? आप मन एकर पहली अउ कुछ सीखत रहे हो, कुछ देख के, या कार्यक्रम में जात रहे हो, ऐसे कुछ रहिस हे जेकर से इतना बेहतरीन डांस करत हो आप मन हा? और जैसे, जहाँ तक सुने हन कि आप माइकल जैक्सन जी ला गुरु मानत हो, तो एकर बर का कुछ करत रहे हो आप मन? कब से डांस करत रहे हो, एकर बारे में बताओ। ऐसे तो मैं डांस नहीं करत रहे, बचपन ले मैं व्यायाम हुआ करऊँ। अच्छा। तो व्यायाम हुआ करत करत ना, ओला दू चार झन आस पड़ोस के देख डारिस ना, हाँ। तो मतलब अजीब लागे मोर व्यायाम हा। अच्छा। नाचत हुआ है का ऐसे टाइप। त ओही ला मन डांस करथिस कहिके पूरा फैला दिस मोर गाँव म। अच्छा। ओकर बाद कछु कछु छोटे मोटे प्रोग्राम होय ना, हाँ, हाँ। तेमा मोला नाच कहिके ये कर दिन। अच्छा, जाए कर ऐसे ही। हाँ, हाँ। अच्छा, तो जैसे डांस के बात करिस, व्यायाम के बात करिस, तो व्यायाम में आप मन का का करत रहे हो? मतलब अपन आप ला फिट रखे बर कि कोनो ला सिखाना है, इस टाइप के कुछ का चीज रहिस, का सोच के आप मन व्यायाम करत रहे हो, ओकर बारे में बताओ। व्यायाम ला मोरे शरीर के लिए करत रहे, बढ़िया लागे। व्यायाम करो ना त बढ़िया लागे। तो व्यायाम वाले स्टेप आपके डांस में भी वो चीज झलकत रहिस हे, वो कैसे टाइप के शामिल हो गई, एकर बारे में बताओ। अब आदमी मन ओला डांस के नया तरीका से करना चाहत रहे हो इसे। हाँ, डांस के ये जात दिखिस ओमन के नजर म ना, हाँ, हाँ। त मैं ओला डांस के रूप दे दूं कहिके, ओ दिन ले मैं ये करथों कि डांस वो मिला लो मैं डांस थोड़ा शामिल कर दूं। हाँ, अच्छा। त पब्लिक मन इतना समझदार हो गए हैं आजकल के, जी। त ओमन के ये जात से भी बच के मैं आने डिजाइन से करें, अच्छा। कि वो म्यूजिक ला चुने, हमर माइकल जैक्सन वाला म्यूजिक। जी। अच्छा, वो डांस जेन में वीडियो वायरल होथे, तेन में माइकल जैक्सन वाले लगा, ऐसे कि आप मन कहे हो। हाँ। तो ओखर मतलब वही गाना में डांस करना। अच्छा, छत्तीसगढ़ी गीत में एक आध ठो आप मन डांस करे हो? अउ कोई एल्बम वगैरह वगैरह में या फिर कहीं नहीं, नहीं, कार्यक्रम में? कुछ नहीं। वो हिंदी गाना म कर डारे हूँ। जी, जी। हिंदी वाला म लड़की लड़का नाचथे ते वाला म कर डारे हूँ, छत्तीसगढ़ी नहीं अच्छा, आप मन पढ़ाई लिखाई करे हो? पढ़ाई तो वो पाँचवीं तक करे हूँ। पाँचवीं पास हो? हाँ। का बात है, पाँचवीं पास। के बार में पास करे हो? वो तो एक ये हो गया, पास करे हो, ओकर बाद फिर छोड़ देंगे। छोड़े के बाद में फिर आप मन अउ का करत रहे, ओकर बाद काम धाम का है? अब खेती किसानी? खेती किसानी नहीं करे हूँ। जी। मोर शौक रहिस हे पेंटिंग करना। अच्छा। मूर्ति बनाए, हाँ। एमन ला कर डारे हूँ। तो आप मन कहीं पे जात रहे सीखे बर, काम करे बर? नहीं, नहीं। तो घरे में बनात रहे सब? हाँ। अकेला कछु भी करे हूँ, डांस हुआ, एती तेती, जी। सब ला अकेला ही करे हूँ। जी, जी, जी। तो एकर अलावा, जैसे माइकल जैक्सन के आप मन फैन हो, तो कभी सोचे हो कि कोई जगह में माइकल जैक्सन से संपर्क किया जाए, कहीं जाया जाए, डांस के अपन प्रतिभा थोड़ा दिखाया जाए, ऐसे कोशिश करे हो आप कभू? अब एमा का हे, ओला तो मिले नहीं पान, न देखे नहीं पान, माइकल जैक्सन, हाँ, हाँ। स्वर्गवासी हो गए, नहीं है। त ओकर जो म्यूजिक ला काबर ये करे हूँ, तेहू ला बतात हूँ। जी। ओकर म्यूजिक म जो नाचहूँ ना, हाँ। त मोला बढ़िया ये हे, मोर गलती भी हो जा रही, तेला दर्शक मन गम नहीं पाए। काबर वो अंग्रेजी में का कहत हे ना का? अच्छा, ओकरे ले मैं, हाँ। पकड़ नहीं पाए बोले। हाँ, मैं सूत जाहूँ थक के ना, नाचत नाचत, हाँ। त आदमी मन समझही कि वो डांस करत हे, वो सूते वाला, ओकरे ले, वही ले चुने। आज आप मन राज के बात ला खोल देव, हाँ। है ना? तो इंग्लिश जेन मन समझत होही, तेन मन तो समझ जही ना कि हाँ, हाँ। वो का हे तेन ला। हाँ, हाँ। समझ जही ना? और बाकी नहीं पढ़े रही, तेन मन नहीं समझे। हाँ। तो आप मन किसे समझे हो? आप मन तो पाँचवीं तक पढ़े हो। वो डांस ला, ओमा हे कि नहीं हे, दर्शक समझत हे कि नहीं समझत हे, वो बात ला आप किसे समझे हो, ये बताओ मोला। अब एमा थोड़ बहुत ला जानथों मा के। हाँ। जैसे वो डेंजरस, ये हाँ। कुछ भी कहत हे, तेतका में हाथ पैर लेते, हाँ, का होथे? खतरा। खतरा, ओला जान डारथों, हाँ, हाँ। अच्छा, ठीक। तो ओला जान डारथों, तो हाँ, वो ओतकर खतरा कहत हे, तो ओतकर खतरा डांस ला भर दूँ ओकरा। अच्छा। और जब बेस बजत हे, एती तेती म्यूजिक, तेतका बेर ओकरा, हाँ, हाँ। हाँ, हाँ। हाँ, हाँ। ठीक, ठीक। तो अच्छा, आप मन जैसे बचपना में रहे हो, तो बचपना में भी वो थोड़ा सा मस्ती मजाक करत रहे हो, कैसे टाइप के रहे हो आप मन? हाँ, बचपने ले चालू रहिस हे। बचपने से एकदम उदबिरिक करत रहे हो आप मन? हाँ। बहाना मिल जाए मोला। हाँ। मैं तो पढ़ाई लिखाई में गधा रहें। तो अच्छा, डांस, पढ़ाई लिखाई में जीरो, हाँ, हाँ। अउ आज बन गए हीरो। क्या बात है। ठीक, त ठीक। गुरुजी ह घलुक ना, हाँ। वो मोर डांस ल देख के खुश हो जाए। नकल लिख के जाओ या नहीं जाओ, तब होले पास कर दी। अरे वाह, मतलब त मैं गुरुजी कहीं, मतलब पटाए, हाँ। के अच्छा तरीका से डांस करके दिखा दो, तो हम पट जाए के दे। हाँ, क्या बात। तो अभी जैसे कि हमन पीछे देख सकत हन, एती टीवी उवी रखे हे आप मन के घर के पास में, हाँ, और हाँ। ये दे पूरा रिपेयरिंग वाले रखे हवय, तो आप मन का ये टीवी ल काबर रखे हो, तेकन काबर रखे हो सब पुराना टीवी मन ला? अब खाली समय में अब इच काम रथे मोर। टीवी रिपेयरिंग करना? हाँ, हाँ, टीवी उवा बनाथों। अच्छा। और दू चार पैसा मिल जाथे, ओमा ना मोर परिवार के गुजर बसर होथे। अच्छा, तो जैसे पेंटिंग के बात करें तो पेंटिंग हे, मूर्ति हे, मन ला छोड़ दे हो, टीवी बनात हो, बाकी डांस करत हो, का करत हो अभी फिलहाल? नहीं, नहीं, वो समय समय के रथे। अच्छा। अब सीजन देख के। अच्छा। जे घड़ी कुछु बनवाए जाथे, ते घड़ी मैं ओमा मूर्ति में भिड़ जात हूँ। अउ टीवी आ जाथे, टीवी में भिड़ जात हूँ। वो बारह मिझरा ये वाला काम करत हूँ। बारह मिझरा वाला, हाँ। एला बोलथे, मल्टी टैलेंटेड बोलथे, मतलब जोन काम आगे ओला कर लेना है, हाँ। ऐसे टाइप के वाला बात है ना? हाँ। सीजन वाइज काम करत हूँ कि दे, हाँ, है ना? हाँ। आमा के दिन आगे तो आमा बेचे ल धर लेथों, फल्ली आथे फल्ली के दिन, हाँ। सीताफल आथे सीताफल बेचे ल धर लेथों, हाँ, हाँ। ऐसे वाले बात है ना? हाँ। ठीक, ठीक। तो एकर अलावा टीवी बस बनात हो कि टीवी के अलावा कूलर, फ्रिज, एसी, दुनिया, हाँ, हाँ। हमारी सब बना लेत हो? हाँ, जितका वो लाइन वाला ये अरे, का जन के दिमाग खराब होथे, तुहू ल बना देत हो का? वो हा तो एती चलत रथे, पी खा के। दिमाग खराब हो जाथे, तो ओकर के दवाई का है? आप मन बताओ, आप मन अतका चीज बनात हो, डांस करत हो, मनोरंजन करत हो, लेकिन दिमाग जब हर एक आदमी लगभग किथे, हाँ, हाँ। नानचुक लइका से लेके बड़े सियान जवान सब किथे, हाँ। अरे, ज्यादा फालतू बात मत कर, दिमाग खराब कर देथे। हाँ, हाँ। तो दिमाग खराब हो जाथे, तो ओकर बर दवाई का है, बता मोला। बस वही एमडी हर हे। एमडी? हाँ। एमडी जान रहे संगवारी हो, बहुत झन मन जान रहे हो, ज्यादा डिटेल में बताना अच्छा बात नहीं, काबर कि वो सरकार बैंक, हाँ, हाँ। है, सरकार के बेचथे, हाँ। तो मस्ती मजाक में चलथे यार। तो एमडी सबसे बढ़िया दवाई है कि दे। हाँ। और जेन एमडी नहीं लेत होही तो का करही? अब रेन झगड़ा हो जाही या कहूँ ती भाग जथे, तब मैं ह कछुए होथे त सस्ता रथे तो वही मैं एक कर अच्छा, यहाँ छत्तीसगढ़ में जैसे एमडी के बात होथे, एमडी बहुत चलथे, तो आप मन गणेश विसर्जन के दिन गे रहे हो तो के एमडी रहिस हे? एके ठन लेहे रहे, हाँ। पन्नी एक पौवा। काबर कि हम, हाँ, जैसे आपकी वीडियो रहिस एक जो 16 मिलियन अभी चले, ओकर नीचे में कमेंट्स देखत रहे तो बहुत झन मन सही, का बोलथे वो के, यह डालत रहिस अब, हाँ, हाँ, हाँ। है ना? हाँ। तो वो बात सही है। हाँ, सही है, थोड़ा बहुत तो अब लेहेच ला पड़ही खुशी के माहौल। हाँ, वो बात ला काटथन। हाँ। आपके परिवार में कौन कौन है, के झन हवे आप मन के नोनी बाबू? हाँ, एक झन नोनी हे। एक झन बाबू हे, देखे मलिंगा कस दिखत हे। तीन झन वे हे। मलिंगा। तीन झन? तीन झन बाबू हे, एक झन बाबू हे। हाँ। हाँ, अउ एक झन नोनी हे। हाँ। चार झन हे। ठीक, ठीक। तो शादी आप मन कतेक उमर में कर ले रहे शादी? शादी बिहाव? 25-26 के मा। 25-26। अभी आपके उमर कतेक चलत हे? अभी चलत होही 39-48। ठीक। अच्छा, आप जैसे कि बताए अभी तक के डांस के आप मन शौकीन हो, है ना? तो डांस आप मन अब एकर बाद का करहू आगे, डांस के बारे में का सोचे हो आप मन? आप मन अतका अच्छा डांस कर लेत हो, हाँ, हाँ। है ना? तो डांस ला आप मन अच्छा प्रोफेशनल बना के डांस कंटिन्यू करते जाहू, वो हो सके तो आप मन कोनो बच्चा मन जो नवा मन सीखना चाहे, ओला सिखाए बर कुछ प्रयास कर सकत हो? हाँ। अभी का सोचे हो आप? अब मोर का हे, लोग लइका हावे, हाँ। तेहू मन अब सीखना चाही ना, हाँ। तब मोला सिखा दूहूँ। ठीक। अउ काबर मोरे कस ओहू मन जो शौक वाला रही ती मन ला। बिल्कुल, बिल्कुल, जो हाँ। अपन आप में इच्छा रखथे कि हाँ। हमला सीखना है करके। हाँ। ठीक, ठीक। तो अभी आप मन हमला डांस करके दिखाहू एक, थोड़ा बहुत लटका झटका। अब बाजा हुआ तो नहीं है। बाजा हम म्यूजिक लगा देबो ना। हाँ, देबो ना तो ठीक तो। लगाओ गाना। चलो। जियो, जियो, जियो। तो संगवारी हो, अब ये देखने वाला हो रस्सी। हाँ, ये हाँ, रस्सी तक आ गया, आप देखे ना। नाच बना बढ़िया। जियो। Michael Jackson, come on. सबले बढ़िया, सबले बढ़िया। जय माइकल जैक्सन, देसी माइकल जैक्सन। खाना खिला ले बेटा। बैठना, बैठना, बैठना। वो रस्सी के बारे में बताओ, रस्सी कहाँ है? वो रस्सी जानना है, कति बार रस्सी यार आज। कौन देखत हे दर्शक, तेन सब झन पूछत हे, पीछू में खड़े हे, तेन मन, मतलब कैमरा के पीछे खड़े, तेनो मन देखत हे, उहू मन पूछत होही, रस्सी कहाँ है? काबर कि दू बार ले खींचे हो, हाँ, हाँ। दोनों पैर ला फैला के ऐसे खींचत रहे हो, हाँ। चढ़े ऊपर डहर, और एक ठो साइड से खींचे हो, वो रस्सी कहाँ है, कौन रखे है, कौन रखे है रस्सी ले? लेवन ठीक है, दिखा देथन। दिखा दूँ ना? पक्का ना? ठीक है, थोड़ा बाद में दिखाऊँ संगवारी हो। तो आप मन के घर यही हरे दे? हाँ, हाँ। ये घर के पूरा दर्शन आप मन कराबो। हाँ। अउ एकर बाद आप मन कति बार खेत खार हवय? खेत खार तो मोर नहीं है। नहीं है। हाँ। जो भी चीज है अपन मेहनत करथा ओखर बदौलत हाँ। आप मन के पास में है। अच्छा, ये आपके ससुराल हरे, है ना? हाँ, हाँ। तो ससुराल में रह के कैसे लगत है? ससुराल के मजा कतेक है? ससुराल में रह के मोला कई ठा चीज के मिलिस, नॉलेज होइस, एती तेती दुनिया भर के। जी, जी। आधा कला ल तो इहें सीखे पाए हूँ मैं। पूरा मतलब, हाँ। बाकी के समय अभी जो पढ़ाई लिखाई के बाद से जब आए होबे, हाँ, हाँ। तेकर बाद ही तरफ अपन चलत हे हाँ, जीवन हाँ। अपन। ठीक, तो आप मन के जो मेन जगह है, मतलब गांव है, हाँ। वहाँ जात हो, आना जाना रहिथे आपको? हाँ, मोर गांव जात हूँ। माता पिता मन सब है वहाँ पे, तो वोला कौन देखथे फिर, माता पिता ला? अउ माता पिता अब नहीं है, कोई नहीं है। कोई नहीं है। हाँ, दू झन बहिनी है, ते मन चल रहे अपन ससुरार। अच्छा। अउ वहाँ कोई नहीं है मोर। ठीक, तो आप मन के लइका मन ला स्कूल भेजथो अभी कि वो मन डांस करत घूमत रहिथे? स्कूल जात रहिन हे, बीच में छोड़ दिन डर में। काबर? डराथे अब गुरुजी मारही कहिके, त महूँ नहीं कछु कहूँ। काबर? काबर उहू मन थोर थोर मोरे जात ल उतार डारे हे, उहू मन नाचे के शौक हो जाथे। देखो, का है, पढ़ाई लिखाई भी जरूरी है। हाँ, हाँ। आप मन पढ़ाहू लिखाहू नहीं तो वो ओतके तक में अटक जही। हाँ, हाँ। तो ओखर बर सोचो आप। हाँ, हाँ। है ना, सोचे हो कि नहीं? सोचू एखर बर। ठीक है, हाँ, पैसा कौड़ी के बात है। तो वही तो वो मोरे जात हे। तो सरकार ह फ्री करथे ना, वो तो कम से कम सरकारी स्कूल में आप डाल सकत हो ना, कुछ तो ओखर होना चाहिए। और अगर दर्शक मन जोन भी देखत हे, जेन मन हा गरीब मनखे मन ला मदद करे बर सोचथे, है ना, मदद करथे, और तो उखर मन से मोर अपील है कि अगर आप मन भी बन पड़ही, तो बिल्कुल आप मन यहाँ आओ, एकर स्थिति ल देखू, और एकर हेल्प जो भी बन सकथे, बिल्कुल हेल्प भी करे के कोशिश करहू। ठीक, तो लइका मन बर आप मन स्कूल के तैयारी करो, सरकारी स्कूल में भेजो, पढ़ाओ लिखाओ। आप मन आधा म अटक गेव। हो सकथे कि आप मन के लइका ह आप मन के डांस ला देख के या फिर आपके डांस ला सिखो के आप मन ओला ऊपर तक भेज सकत हो बॉलीवुड लेवल में। हाँ, हाँ। तो आप मन अच्छा सीखत हो, अच्छा करत हो, तो फिर बिल्कुल ये प्रयास कर सकत हो। ठीक है, सपना देखत हो कि बस हाँ, देखत हन, कुछ काम कराना है करके? देखबो, देखबो, अब का करबो, उसने कहत हे तिसने। चलो ठीक है, तो डांस दिखाहू मोला संगवारी हो, आप मन ला डांस दिखवाहूँ और डोरी के बारे में पता करना है अभी। हो सके तो अगर ये वाले वीडियो में नहीं मिलही तो आप ला नेक्स्ट वीडियो में डोरी जरूर मिलही। ठीक है, तो कैसे लगिस आप मन ला पहली बार हमारे चैनल में आए हो तो? बहुत बढ़िया लागिस। का मैं कभू नहीं सोचे रहें कि इतना, हाँ, हाँ, अउ इतना दूर पहुँच जाहूँ डांस के जात से, नहीं जानत रहें, न मोला यकीन नहीं रहिस हे। अच्छा, वो लइका ल का कहना चाहत हो, जेन मेन आपके वीडियो बनाए हे और ओला डालिस हवय सोशल मीडिया में? हाँ। ओला कुछ कहना चाहत हो आप? हाँ, वो लइका ला, हाँ, इहे गोदरा ग्राम के। जी, का नाम है ओकर? अर्जुन। अर्जुन नाम है। अर्जुन नाम है। हाँ। क्या बात है, अर्जुन मतलब समझ सकते हो आप, है ना? हाँ। अर्जुन, वो बहुत बहुत धन्यवाद वो भाई के, जी। जे हा मोला यहाँ तक ये हो हे ना, त ओकरे हाथ हे मोर बेचारा के। चार झन जानिस हो सोशल मीडिया में बगरिस, हाँ। तो ओकर हाँ, काबर अउ एती सोचथों कि ना, इहाँ आए ना त बहुत कुछ मिले हे मोला, ज्ञान हुआ। जी। काबर इहाँ के आदमी मन भी बढ़िया ये हे, साथ देथे। जी। अब के बाद तो अउ ये करें, ध्यान दिही। गांव वाले मन ला का कहना चाहत हो? पूरा गांव वाले मन आपके साथ में है, गांव वाले मन आपसे मिले बर आए हे। हाँ, हाँ। बहुत झन मन देखा तो सब यहाँ पे हवय, तो गांव वाले मन ला का कहना चाहत हो? गांव वाला मन ला यही कहत हूँ मैं कि इसने ही मोर साथ देत रही, मोला आगे बढ़ात रही ना, त महूँ अपन तरफ ले कोशिश करहूँ एक से एक अउ कला दिखाए के। जी। काबर उमन बिना महूँ अधूरा हूँ। बिल्कुल। काबर मैं थोड़ा ये स्थिति ठीक नहीं है हमर घर परिवार। जी, जी। तो उमन उसने साथ देत रही ना, हाँ। त मैं अउ आगे बढ़ के बता दूँ। बिल्कुल, चलो, आप मन ला बहुत बहुत बधाई, बहुत बहुत शुभकामनाएं। और आप मन जेन हिसाब से डांस करत हो, वैसने ही डांस करत रहो और लोगन ला एंटरटेन करत रहो, मनोरंजन देवत रहो वीडियो में। तो आप मन के बहुत बहुत धन्यवाद है। हाँ, धन्यवाद। और संगवारी हो, इसने नवा नवा वीडियो बर आप मन बने रहो हमारे चैनल सीजी नरेश के साथ और देखत रहो। जय जोहार, जय छत्तीसगढ़। और हमारे साथ में है बाबा मन है, बाबा। क्या बात, क्या बात, क्या बात, क्या बात, क्या बात। ठीक है।